कृषि विषय के संसदीय बैठक म सांसद मन केंद्र सरकार ल दिहिस गोबर खरीदे के सुझाव। सीएम भूपेश बघेल ट्वीट कर कहिस, गोधन न्याय योजना के बीजेपी नेता मन उड़ाए रहिस मजाक, आज ओही बीजेपी के लोग करत हे तारीफ, केंद्र ल गोबर खरीदी के देवत हे सुझाव। कांग्रेस पार्टी के राष्ट्रीय सचिव विकास उपाध्याय उठाइस बाबा रामदेव के कंपनी द्वारा तियार कोरोनिल के लॉन्च ऊपर कई सवाल। कहिस, बाबा रामदेव के कंपनी द्वारा झूठा प्रचार करके देश ल करे जाथे भ्रमित। विधानसभा के बजट सत्र के तीसर दिन धमतरी म आयुर्वेदिक अस्पताल के संचालन के सदन म गरमाइस मुद्दा। नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक कहिस, कई बार पड़े रहिथे शव, लेकिन नइ हो पावय पोस्टमार्टम। प्रदेश म सब्बो जिला के चिटफंड निवेशक मन करत हे पदयात्रा। धमतरी ले पदयात्रा शुरू कर चिटफंड निवेशक पहुंचत हे राजधानी रायपुर। निवेशक मन सरकार ले जमा राशि वापस देवाय के करत हे मांग। प्रदेश म कोरोना के नवा स्ट्रेन बढ़ाइस चिंता। 15 जनवरी के बाद विदेश ले रायपुर अवइया लोगन मन ल खोजही प्रशासन, कलेक्टर जारी करिस आदेश। रेप कांड म फंसे आईएएस जेपी पाठक के सस्पेंशन, राज्य सरकार निलंबन खत्म करे के आदेश करिस जारी। आईएएस अफसर जनक प्रसाद पाठक ऊपर जांजगीर कलेक्टर के रहत महिला ले रेप करे के लगे रहिस आरोप। शून्यकाल म उठिस महिला मन के संग होवत अत्याचार के मुद्दा। विपक्ष कहिस, प्रदेश म महिला मन करत हे असुरक्षित महसूस, लगातार अनाचार के होवत हे घटना। दंतेवाड़ा म एक सरेंडर करे महिला नक्सली करिस आत्महत्या। डीआरजी के ट्रांजिट हॉस्टल म फंदा ले लटकत मिलिस शव, सुसाइड के कारण हे अज्ञात। 4 दिन पहिली ही करे रहिस सरेंडर, एसपी अभिषेक पल्लव करिस एकर पुष्टि।